काल्हे भोरे भोरे रउआ लोग एकदम तैयार रही जा काहे से भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार के गाना आ गइल बा ओकर अपडेट। और यही वीडियो में आप सबके हम बता दें जौने गानवा के टाइटल रहे हंसे लोग काहे। ट्रेंडिंग स्टार केसारी लाल यादव और सविता यादव के आवाज़ में ई गानवा के लॉन्च करे वाला बाटे भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार केसारी लाल यादव। तो कल भोरे भोरे 27 मई के सुबेरे 7 बजे ई गानवा के लॉन्च कई दिहल जाई फालतू इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर। तो आज के वीडियो में रउआ लोगन के हम बतावे के खातिर आ गइल बाटी कि भोजपुरी के चॉकलेटी स्टार जेकर नाम अरविंद अकेला कल्लू है बाबू और शिल्पी राज जवन की भोजपुरी में एकदम ट्रेंड करला इनकर गाना और उन्हीं के आवाज़ में एगो और भोजपुरी इंडस्ट्री में आवता नया ब्लास्ट करे के खातिर। तो रउआ लोगन एकदम तैयार रही। आ कुछ घंटे पहले ही गानवा के पोस्टरवा लॉन्च कल गई है बाबू। हाई स्क्रीनिया पे रउआ लोगन तनी पोस्टरवा देख ली जौने गानवा के टाइटल बा सड़िया करियई। और ई वीडियोवा में कल्लू जी के साथे फैट यानी कि डांस करत नजर आवे वाला बानी नीलम गिरी। नीलम गिरी जौने गाना में फैट कई देलिन गानवा तो भैया एकदम सुपर डुपर हिट हो ही जाला हो। और ई गानवा के लिखले बाटे प्रिंस प्रियदर्शी जेका नाम हो। आ गानवा में म्यूजिक दिले बाटे आपन भाई प्रियांशु सिंह। और ई वीडियो के डायरेक्टर और कोरियोग्राफर के जे काम केले बा उनका नाम है रौनक रावत जी। तो माही मूवी यूट्यूब चैनल बा वही से ई गानवा के लॉन्च कल जाई, लेकिन आप सबके थोड़ा सा इंतजार करे के पड़ी काहे से ई गानवा के कल्लू जी कमिंग सून में रखले बाटे। अब बहुत जल्द आप सबके बीच में हम आ जावे और रउआ लोगन के खातिर ई गानवा का अपडेट जल्द से जल्द हम पहुंचा देवें।